Oi, sibai na pare, sibai gai tungi. Koi pe to lak pone army gai tungi koi sik. Kari ya? अखोई लेबी मंदिर मा पुलिस स्टेशन न्यू दिल्ली के ममांगदनी आइए कैमरा की मांगद लेबीरिबसी डीएमसीसी की कोर मेंबर अमदी डीएमसीसी की यूथ्स मयामना अखोई मांगद लेपिरी अदो ngasi थोखिबा इंडिया गेट थोखिबा यामना चंबा यामना सेंटिमेंट ओइना लाइकिदबा मयाम की दमंगतंग मेको खरदंग ओरिसु लाई खरमजगे ना लाकपदा अकाइबा खर थोखरे हाय मसी मखाता नामतंग मैम का वारी सानबगी खुदोंग चाब लौजरी सोमी सकम ताकियो आई डीएमसी की कन्वेनर अखोई शरम रोजेसनी अदो ngasi अखोई डीएमसी यूथ कमिटी ना सिलगा अदुम प्रेयर सर्विस अमखक अखोई सिदा तौननबा हाइदना यामना चमना पीसफुल ओइ मोंदा लेगिदेबा मैदै सिंह अदुगा अखोई मणिपुर की पुलिस सिंह हाइबदी इंडियन पुलिस सिंह अदुगा इवन बीएसएफ की सिक्योरिटी फोर्सेस में कुकी लालोबसिंगना हाथिबा अदुगा बर्मादगी लाखो लालोबसिंगना हाथिबदुगी नुंगाइतबा पोइना अदुगा मखोइना हालको मतमदा सेंट्रल सिक्योरिटी फोर्स मरोइना साम राइफल की कांगुसिंगना तुमिना पुलिसिंगना मतेंग पांगना मखोइना येंगा लेगिबदो मदु नुंगाइजदे तौबिगनु मणिपुर जु इंडिया की पादमनी अदुगा मणिपुर की प्रजासिंग मैदै सिंह अमदी लेरिबा कम्युनिटी सिंह सिजु अखोई मिशन प्रजानी मरोइना हाथ मतमदा सेंट्रल सिक्योरिटी फोर्सेस तुमिना लेजे कइनो हाइबगी वाफम अमा इंडिया गेट की लेबा अदु सिक्योरिटी फोर्स की पिलर दुदा चलगा अखोई लाई खोरमकांदा सिक्योरिटी फोर्सेस ना मसाई एक्शन तौरागा विलेज अमदी लाइफ प्रॉपर्टी ngananabagi damakta noi gi tawum thoko daita du tawgodongni haibagi wafam asida akoina chalubani adu laiba puribati haiba tai अखोई लेबा यूथ मैम सिंह असि मखोई सिंगजी फाजलगा अखोई डिटेल मोइ से थंबनी पुलिस स्टेशन दा अदुबो अखोई लेबा मैम अमा मदुदा फाउदो मैम दसु सिदा लाकांदा मोइ गतंग फाब यारोय अखोई लोयबा फागदोंगी मोइ कय मथादोक तब तारगदी अखोई तोंगान तोंगान बा मी दिल्ली दा लेबा मैम अमा सु लांगबो याय पुलिस स्टेशन दा मदुदा नतना एमपी लेबा मणिपुर की मोइ मैम सि युसदा कौगनी अदुगा नोइना फाइबसे मरम चादे हाइबगी वफम अमा लाबा मतुंगा अखोइना सुकना प्रेशर पिरो मतुंगा ngasi de akhoi gi youth ki laiba leader mayam sing ki thadore ana miyam gi power miyam gi laiba sakti duna sumaina thadu ko siyam nungai re aduga amorom da last 8 months is akhoi na ngasi of the protest of matam da just minor local ta kusan masidi akhoi gi laiba tu na han mane adu yamna ungin thawani ngai ro di akhoi youth committee members sing na yam thona laina makhoi da yam halauna manipur miyam mo silakanda police station da sangu matam na moina maithunga नो कांदा अखोई कई मखरा तौनी फाजु फाजस नो हाइबगी वफम अमा मोइ लेबसे मसी दमकता आइना कन्वेनर मोइने आमना उसेल साउनो मखोई की दमता थौना जुबु आइना थागसनी अदुगा दिल्ली दा लेबा मयामसु लेबिलिबा मयाम सिंसु अखोई की लेबा पुंसी लाइफ प्रॉपर्टी से नाक्ति फाउदी अदुगा सस्पेंशन ऑपरेशन लोगोगा हाइरिबा मणिपुर गांगनबा लाइबा 60000 फोर्सेस मयाम से मखोइना अखोई की मथौ तौरकांदा कुकी लालोबो सिंह अदुगा खुलाई पाइबा पीस थुगाइबा सिंगी मथक एक्शन तौद्रि बावा अखोई मखाताना अखोई यूथ सिंग अदुगा इमाइबल मैम पुजल कांदा अखोई थबक पाइखलकनी हाइबसे अखोई तुमिना लेरोय हाइबा वफम सि मियाम दा थमजरी ngasi noi मैम से यूथ मैम दगी लाको कमुरा noi लेपि से काइदनो सिबो मंदिर मा पुलिस स्टेशन ngasi noi da thengnagibadu kamaina tawbano aduga noina kari khallaga lakibano aduga peta mayam tabinaba yagadra yani ai बाउगन तम जगह कोई से डीएमसीसी की यूथ कमिटी की कमिटी ना सिंजरगा कोई इंडिया गेटा लेगिद्रबा कोई की अथौबा सिंह मति कनो इंडियन की पुलिस की सेंट्रल की मैम मणिपुर लेगिदबदो की थवाइना शांतिना लेनबा अखोइसे प्रेयर मा तौगेना अखोइसे इंडिया गेट लाक्सबने अदुबु मैम सुम ngainariङैसिदा अखोइसे सुम फमगा सुम वा फ्रा खनरगा लेबसिदा सिविल ड्रेस दा मी खरा लाए लाखोसिदा अखोइना सुम चिंगनबसे मोइसे कइनोने अखोइदसु सुम मनम येंगे मोइसे पुलिस कुम ओरम दौ मालेना अखोइसे सुम खनै सुम मोइसे सुम मी यामजले यामजलपसिदा अखोइना सुम लेपा लेंगे दा मोइ मैम चंगिलागा ए नोइ के दौदना सिदा
ꯑꯗꯨꯝꯕ ꯀꯔꯤꯝꯇ ꯇꯧꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯈꯣꯠꯂꯣꯏ ꯍꯥꯏꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯑꯗꯨꯝ ꯄꯨꯂꯤꯁ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯗ ꯄꯨꯔꯛꯄ ꯏꯌꯥꯝꯕ ꯄꯥꯔꯛꯅ ꯃꯇꯥꯡꯗꯨꯗ ꯐꯥꯎꯈꯤꯕ ꯋꯥꯈꯟꯗꯣ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯐꯥꯎꯏ ꯏꯌꯥꯝꯕ ꯄꯥꯔꯛꯀꯤ ꯈꯛꯇꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯂꯅꯥꯏꯒꯤ ꯊꯕꯛꯅꯦꯅ ꯂꯥꯛꯈꯤꯕ꯭ꯔꯥ ꯃꯌꯥꯝꯒꯤꯅꯦꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯈꯤꯕ꯭ꯔꯥ ꯀꯔꯤ ꯐꯥꯎꯕꯤꯒꯦ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ ꯃꯌꯥꯝꯒꯤꯅꯦꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯅꯤꯗ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯍꯟꯗꯛꯀꯤ ꯏꯔꯥꯡꯁꯤ ꯂꯩꯈꯤꯗꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯁ꯭ꯇꯦꯠ ꯐꯣꯔꯁ ꯑꯗ ꯁꯦꯟꯇ꯭ꯔꯦꯜ ꯐꯣꯔꯁ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩꯈꯤꯗꯕ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯤꯂꯤꯇꯔꯤ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯦꯇꯦꯛ ꯆꯠꯊꯔꯛꯄꯗ ꯂꯩꯈꯤꯗꯕ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯃꯣꯏꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯒꯦꯠꯇ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯄ꯭ꯔꯦꯌꯔ ꯃꯆꯥ ꯑꯃ ꯇꯧꯖꯦꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯠ ꯃꯌꯥꯝ ꯂꯥꯛꯄꯅꯦꯕ ꯑꯗꯣ ꯃꯣꯏ ꯍꯥꯟꯅ ꯄꯥꯎ ꯐꯪꯕꯒꯨꯝ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯇꯛꯈꯥꯏꯔꯛꯑꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯈꯔ ꯐꯥꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯐꯥꯔꯁꯨ ꯀꯩꯝ ꯀꯥꯏꯗꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯗꯨꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯚꯥꯏꯂꯦꯟꯁ ꯌꯥꯎꯗꯕꯅꯦꯕ ꯅꯣꯏ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯗ ꯃꯣꯏꯅ ꯄꯨꯔꯤꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯎꯏꯌꯦ ꯑꯗꯨꯗ ꯀꯩꯝ ꯀꯥꯏꯗꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯗꯨꯝ ꯂꯩꯌꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯒꯥꯔꯤꯗ ꯍꯥꯞꯄꯦ ꯑꯗꯨꯒ ꯄꯨꯂꯤꯁ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯗ ꯗꯤꯇꯦꯟ ꯇꯧꯋꯦ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯥꯗꯣꯔꯛꯑꯦ ꯅꯣꯏ ꯉꯁꯤ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯆꯠꯂꯨꯕꯁꯦ ꯅꯣꯏꯁꯦ ꯁꯤꯗ ꯗꯦꯜꯂꯤꯗ ꯂꯩꯕ ꯉꯥꯛꯇꯔꯥ ꯁꯥꯇ꯭ꯔꯁꯨ ꯌꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯅꯪ ꯁꯥꯇ꯭ꯔꯔꯥ ꯅꯪꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯗꯗꯤ ꯀꯩ ꯊꯝꯅꯤꯡꯉꯦ ꯑꯩ ꯋꯥꯈꯜꯗꯗꯤ ꯉꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ DMCCꯒꯤ ꯌꯨꯠ ꯀꯝꯃ꯭ꯌꯨꯅꯤꯇꯤꯅ ꯁꯤꯟꯕ ꯉꯁꯤ ꯇꯥꯡ 4ꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯁꯤꯗ ꯀꯦꯟꯗꯜ ꯂꯥꯏꯠ ꯑꯃ ꯁꯤꯟꯖꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯄ꯭ꯔꯦꯌꯔ ꯑꯣꯏꯅ ꯁꯤꯟꯖꯕꯅꯦꯕ ꯁꯤꯟꯖꯕꯁꯤꯗ ꯍꯥꯏꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯏꯔꯥꯡ ꯇꯥꯡ 3ꯗꯒꯤ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯉꯁꯤꯐꯥꯎ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯁꯤꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯊꯋꯥꯏꯅ ꯄꯣꯊꯥꯕꯤꯈ꯭ꯔꯕ ꯑꯐꯧꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯒꯤ ꯁꯤꯐꯥꯏꯁꯤꯡ ꯁꯦꯟꯇ꯭ꯔꯦꯜ ꯐꯣꯔꯁꯁꯤꯡ ꯊꯋꯥꯏꯅ ꯄꯣꯊꯥꯕꯤꯔꯤꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯒꯤꯗꯃꯛꯇꯅꯦꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯉꯁꯤ ꯄ꯭ꯔꯦꯌꯔ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯀꯦꯟꯗꯜ ꯂꯥꯏꯠ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯁꯤꯟꯖꯔꯒ ꯇꯧꯖꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯗ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯕꯁꯤꯗ ꯍꯥꯏꯗꯤ ꯄ꯭ꯔꯥꯏꯌꯔ ꯏꯟꯐꯣꯔꯃꯦꯁꯟ ꯑꯃ ꯐꯪꯕꯒꯤ ꯇꯥꯏꯞꯇ ꯄꯨꯂꯤꯁꯇ ꯂꯩꯔꯝꯕ ꯈꯣꯠꯄ ꯑꯗꯨꯝꯕ ꯂꯩꯌꯦ ꯑꯗꯣ ꯃꯣꯏ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯠ ꯀꯝꯃ꯭ꯌꯨꯅꯤꯇꯤꯒꯤ ꯃꯤꯑꯣꯏ ꯅꯍꯥꯒꯤ ꯐꯥꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯤ ꯄ꯭ꯔꯣꯇꯦꯁꯁꯦ ꯐꯥꯕꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄꯗꯨꯗ ꯑꯗꯨꯗ ꯀꯣꯟꯅ ꯐꯥꯈꯤꯕꯁꯤꯡꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯐꯥꯕꯤꯌꯣꯅ ꯆꯪꯕꯅꯦꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯄ꯭ꯔꯣꯇꯦꯁ ꯑꯣꯏꯅ ꯑꯗꯣ ꯆꯪꯕꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯅ ꯐꯥꯕꯤꯌꯣ ꯌꯥꯔꯛꯇꯦ ꯑꯗꯣ ꯅꯣꯏ ꯃꯌꯥꯝ ꯂꯩꯁꯤꯗ ꯃꯥꯕꯨꯗꯤ ꯋꯥꯔꯤ ꯁꯥꯔꯦ ꯑꯗꯣ ꯅꯪꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯅ ꯐꯥꯕꯗꯨ ꯌꯥꯎꯔꯨꯕ꯭ꯔꯣ ꯑꯌꯥꯝꯕ ꯑꯩꯗꯤ ꯌꯥꯎꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯌꯥꯎꯍꯧꯗꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯏꯟꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯗ ꯂꯥꯛꯑ ꯃꯇꯨꯡ ꯄ꯭ꯔꯣꯇꯦꯁ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯗꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯄ ꯍꯥꯏꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯏꯟꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯄꯨꯂꯤꯁ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯌꯥꯎꯖꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯂꯥꯛꯃꯤꯟꯅꯕꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯐꯥꯕꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯅ ꯆꯪꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯃꯣꯏꯅ ꯌꯥꯔꯛꯇꯦ ꯑꯗꯣ ꯌꯥꯔꯛꯇ꯭ꯔꯤꯁꯨ ꯀꯩ ꯃꯔꯝꯒꯤꯅꯣ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯈꯪꯕ ꯉꯝꯗꯦ ꯃꯣꯏꯅꯗꯤ ꯈꯟꯗꯣ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯦ ꯊꯥꯗꯣꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯈꯟꯗꯣ ꯍꯥꯏꯔꯦ ꯑꯗꯣ ꯊꯥꯕꯤꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯤ ꯃꯅꯨꯡꯗ ꯆꯪꯉꯒꯁꯨ ꯃꯌꯥꯝ ꯏꯆꯤꯟ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯄꯨꯂꯞ ꯂꯥꯛꯄꯤꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯇꯧꯔꯤꯕꯁꯦ ꯑꯄꯨꯟꯕ ꯁꯤ ꯌꯨꯅꯤꯇꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯃ ꯎꯠꯄꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯉꯝꯃꯤ ꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏ 10ꯃꯨꯛꯁꯤ ꯗꯤꯇꯦꯜ ꯇꯧꯈꯤꯕꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯒ ꯗꯤꯇꯦꯜ ꯇꯧꯕꯁꯤꯗ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯂꯥꯛꯀꯗꯕꯗꯣ ꯀꯥꯏꯊꯣꯛꯅꯕꯤꯔꯝꯕ ꯃꯣꯏꯗꯨꯅ ꯄꯨꯂꯞ ꯄꯨꯟꯁꯤꯟꯕ ꯉꯝꯈꯤꯗꯦ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ 10ꯕꯨꯗꯤ ꯗꯤꯇꯦꯜ ꯇꯧꯅꯕ ꯐꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯩꯖꯔꯤꯕꯁꯤ ꯀꯩꯅꯣꯅꯤ ꯃꯟꯗꯤꯔ ꯃꯥꯔꯛ ꯄꯨꯂꯤꯁ ꯁ꯭ꯇꯦꯁꯟꯅꯤ ꯀꯩꯅꯣ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯗꯤꯇꯦꯜ ꯇꯧꯔ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯤꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯑꯗꯣ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯖꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯏꯆꯤꯟ ꯏꯅꯥꯎꯁꯤ ꯂꯩꯕꯤꯔꯤꯕ ꯃꯣꯏ ꯃꯁꯥ ꯋꯥꯛ ꯇꯧꯕ ꯉꯝꯗ꯭ꯔꯁꯨ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯣꯔꯒꯅꯥꯏꯖꯦꯁꯟ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡ ꯀ꯭ꯂꯕꯀꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯡꯅ DMCꯕꯨ ꯁꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯕ ꯑꯁꯤꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯃꯌꯥꯝꯅ ꯊꯥꯒꯠꯆꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯦꯟꯅ ꯃꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯃꯒ ꯀꯥꯟꯗ ꯁꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯧꯔꯝ ꯑꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯥꯎꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯑꯩꯅ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯣꯏꯁꯤꯜꯂꯒ ꯑꯄꯤꯜ ꯇꯧꯖꯩ DMCCꯅ